बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं, आवाज थोड़ा बढ़ा दो। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारणगगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बनिराम रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। ग्राम के सभी देवी देवताओं की जय। खैरा खुर्द पावन धाम की जय। जय श्री राम। जोर से बोलो, जय जय श्री राम। हाँ, हर हर श्री शिवाय। एक लोटा जल। सब समस्या के। अइसे बढ़िया बोले करो बहिनी हो। पावन ग्राम खैरा खुर्द के पावन माटी ला राजीव लोचन मानस परिवार पड़तेवा राजिम विकासखंड फिंगेश्वर के ओर से आप सब ला प्रणाम हे। नया साल के आए के पावन स्वागत में हम सब राम कथा के आयोजन करे हन। नवा साल आए हे, नवा बछर आए हे, तेकर स्वागत कइसे करना चाहिए? मेहमान के, है नी? सगा थे तेकर मेहमान कइसे करना हे, तो खैरा खुर्द के पावन भुइयां ले सीखे ल मिलही। हाँ, आदमी मन शराब पी के शुरुआत करथे, इहाँ के मन राम नाम पी के शुरुआत करत हे। क्या बात है, एक बार जोरदार ताली बजाओ अपन गांव के लिए। बहुत सुंदर, बहुत जबरदस्त आयोजन। मोला 3 साल पहिले हुआ रहे मैं मंच में। हाँ, आज फेर आए के मौका मिले हे, मैं प्रणाम करत हूँ यहाँ के आयोजक परिवार ला। हमर गणेश उत्सव समिति, का नाम? शिव गणेश उत्सव समिति के हमर नौजवान संगवारी मन ला, जेन दौड़ दौड़ के चाय बांटत बिचारा मन। हाँ। बेटा होना तो कइसे होना? त कहे गे, संसार में सबले ज्यादा सुखी उही आदमी हे जेकर बेटा अच्छा हे। अब आपके पावन ग्राम में आपके बेटा मन, आपके लइका मन राम कथा के आयोजन करे हे। इहाँ के समस्त बुजुर्ग सियान ला मैं प्रणाम करत हूँ, जेन अपन लइका ला सतमार्ग के राह में चलात हे। गुरतुर भाखा में बोलत हमर आदरणीय भैया, हम सबके मार्गदर्शक बड़े भैया जी ला प्रणाम करत हूँ मैं ह, जेन बहुत सुंदर पूरा महासमुंद जिला के और पूरा बागबाहरा ब्लॉक में एक ऐसे विशिष्ट व्यक्तित्व के धनी, एक बार जोरदार ताली बजाओ हमर भैया जी के लिए। यहाँ के जेन हमर मन के पूरा फोटो ला पूरा भारत देश में फैलाने वाला, चैनल के नाम तो नहीं जानो, सीजी स्टूडियो लिखा है। हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ स्टूडियो वाला के लिए। एकर चैनल ला सब्सक्राइब कर देबे मंटोरा। हाँ, बेल आइकन ला, बटन ला दबा देबे। हाँ, कम से कम एक बार, कम से कम यूट्यूब ला खोल के देख ले कर बहिनी, तोर पाँव परत हूँ। ये गांव में कम से कम 3000 मोबाइल होही, 3000 आदमी अगर, हाँ, लाइक करही ना, तो भैया ला कम से कम 200 रुपया तो मिलही। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो बहुत सुंदर आयोजन करे हे, मैं प्रणाम करत हूँ यहाँ के आयोजक परिवार ला। एक बार अउ जोरदार ताली बजाओ यहाँ के लइका मन। सब पिकनिक मनाए ल जात, कहाँ जतमई घटारानी जाबो रे। हाँ। तुमन केहू नी जान बहिनी, कहाँ घटारानी जाबो। इहिचे गांव बढ़िया चाय पी के बइठ के राम कथा सुनबो दीदी हो। हाँ, काबर जिंदगी के कुछु ठिकाना नइ हे वो मंटोरा। कतका बेर पट ले प्राण छूट जही, तेकर कोई भरोसा नइ हे। तेकर सेती आओ, हम सब भगवान के पावन प्रसंग मिले हे। तोर रखवार देखि बहु कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। बहुत सुंदर प्रसंग हे। सुंदर मतलब सुन के अंदर करना। हव, आज सुनथे भर, अंदर डहर नी ढकेले। शिव पुराण सुने बर गे रहे बहिनी, गे रहेंव या, 5 दिन ले रहेंव बहिनी। अब्बड़ सुंदर नी दिखे, तेकर सेती पूछथों सुखबती। 5 दिन ले शिव पुराण सुन के आहे, लेकिन सास के चुंदी ल पाटे बर कम नी करत। बोलो शंकर भगवान की जय। सुने लेकिन भीतरी डहर नी ढकेले, सुने भर। एती ल सुने, ए डहर ले निकाल दे, हो गे शिव पुराण। शिव शिवाय नमस्तुभ्यं बहिनी। बोलो शंकर भगवान की जय। तो जीवन में सुनना और सुन के अंदर जेन करथे, आवव, बहुत सुंदर प्रसंग हे, यात्रा करबो। ओकर पहिली भगवान रामभद्र के विशेष कृपा हम सब ला मिले हे। नवा साल के आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई के संग आओ। सियावर रामचंद्र की जय। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। काबर पहिली ओकरे सुमरन कर, जेन बुद्धि के दाता हे। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। बुद्धि के दाता मोला ज्ञान दे, मोर सुर साज ला संवार दे। बुद्धि के दाता मोला ज्ञान दे, मोर सुर साज ला संवार दे। रात दिन मैं गावत रहिथंव, रात दिन मैं गावत रहिथंव, प्रभु तोर भजन ला। आबे हो प्रभु आबे मोर अंगना, आबे हो प्रभु आबे मोर अंगना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। आबे हो प्रभु आबे मोर अंगना। पहिली पूजा होथे तोर गा, बिनती ला सुन ले देवा मोर गा। सबले पहिली पूजा होथे तोर गा, बिनती ला सुन ले देवा मोर गा। किरपा कर दे स्वामी मोर, किरपा कर दे स्वामी मोर, लगा ले तोर चरण मा। आबे हो प्रभु आबे मोर अंगना, आबे हो प्रभु आबे मोर अंगना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। पहिली मैं सुमरौं जी गौरी के ललना। आबे हो प्रभु आबे मोरे अंगना, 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 आबे हो प्रभु आबे मोरे अंगना। बोलो राजा रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय जय श्री राम। कोन ए सियाम कथे ते? श्री राम, जय जय श्री राम। बढ़िया जोर से बोलो बहिनी हो, तुंहरे ताकत ले ताकत हे सुखबती। काबर रात भर जागना हे बहिनी हो, ले बता। सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी, जानथस मंटोरा? हाँ। अपन लइका ल करथे कथे गा कई झन ना, नहीं, अपन हस्बैंड ला, घर परिवार ला ना। सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथस दीदी? नींद ला करथे आदमी। हाँ, तभे फटफटी चला चला सूत जथे गा। कइसे गिर गेस रे? गोड़ ह टूट गे, झप्पी आगे भैया। आदमी सबसे ज्यादा प्रेम किसको करता है? नींद को। हाँ, कतको प्रेम करही लइका ला। हाँ, नींद लागत रही अउ लइका कोनो बिटोही नहीं। हाँ, तान के एक झापड़ लगाही, सूतबे सूत, मैं नहीं सूतत हूँ कहिके। है नी? करथे नी? हाँ, पीछू डहर कर दी, नहीं सूते भाई नहीं, मोर दिमाग खराब कर दिस, हम तीजा उपास हन रात भर। हमला कतका नींद लागत तेला हम जानबो। त लइका से प्रेम करथे का? ना। हाँ। हस्बैंड कन्हो करके मोला नींद लागत हे, हेर के खाए बर हे त खाबे, नहीं त मैं सूतत हूँ। बोलो शंकर भगवान की जय। कथे ना? हाँ, नित इंतजार कई झन गा, अभी आवत हा, तोर थोथना ल देखावत हा, अइसे कि हम तोर मारे जागत हन रात भर। हाँ, सबसे ज्यादा नींद को प्रेम करता है इंसान। फिर भी आप सब नींद ला अपन गंवा के रात भर सुनहू दीदी। है? हाँ, कोन जनी गा, मोरो ठिकाना नहीं, मिस कॉल मारत खटिया। बोलो सियावर रामचंद्र की जय। सुनथो तुंहर गांव में, बहुत बढ़िया लागथे गा मोला। हाँ, हर शाम देखथो व्हाट्सएप में, फेसबुक मन में, सब तुंहर गांव के सब कार्ड मन डलाए रथे, हर साल रामायण होथे इहाँ। मैं प्रणाम करत हूँ आप सबला, एक रात कम से कम भगवान ला दे जी। हाँ, आधा घंटा के समय भगवान ला नहीं दे सकत हस ते। हाँ, भगवान ला कम से कम एक रात के समय दे। अउ तोला कतका रात दे हे? हाँ, 100 साल दे हे तोला। कतका दिन रात होथे, गिन के देख। एक रात दे बर नहीं सकों बहिनी, मैं जागे बर या मोर गोड़ हाथ अब्बड़ पिराथे बहिनी। एक रात जाग के देख भगवान के बर, जिंदगी भर भगवान तोर बर जागही। कइसे पता है? एक बार महाभारत के जब युद्ध होइस ना, हाँ, एती ल देखो दीदी हो, हाँ, ओती ल मत देखो, बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, काबर बताओं? हाँ, तुमन ह सुनइया हो तब हमन सुनाथन। नहीं गा, सुनइया नहीं रही, कोन ला सुनाबे दादा? अउ श्रोता वक्ता ज्ञान निधि और कथा राम के गोड़। एक समय भगवान महाभारत के युद्ध होइस, भीष्म पितामह ल दुर्योधन कथे, भीष्म पितामह, ते अर्जुन ला मारत नहीं हस ते हा, ओकर पक्षधर हस ते हा कि। कोन ला? भगवान ला। भगवान के भक्त भीष्म पितामह ल किहिस, भीष्म पितामह, ते अर्जुन के पक्षधर हस, तेकर सेती अर्जुन ला बाण में नी मारत हस, अतका दिन ले त अर्जुन मर जाय रतिस जी कि। भीष्म पितामह कथे, अरे दुर्योधन, फोकट के लांछन मत लगा रे मोर जीवन में रे बाबू, अतका लांछन लगात हस ते हा, दूसरा होतिस ते अभी डेमोक्रान पी के मर जातिस तोर के। लेकिन नहीं दुर्योधन, ते अगर कहत हस त मैं प्रतिज्ञा करत हूँ, कल अर्जुन ला नी मारों तो मेरा नाम भीष्म पितामह नहीं, अइसे कहि दिस गा। हाँ, भगवान कन्हैया ल पता चलिस भीष्म पितामह काली सुब्बे ल मारहूँ केहे अर्जुन ला, लड़ई के मैदान में जाही अब। हाँ, भगवान कन्हैया आइस कथे शयन कक्ष में, रात भर नींद नी परिस दाई हो। अर्जुन महाराज लड़ई के मैदान ले थके हारे रिहिस बिचारा, सुत गे वो। भगवान कन्हैया के नींद नी परत, अर्जुन सुत गे। भगवान कन्हैया 12 बजे रात के अर्जुन के ओकर शयन कक्ष म जाके दरवाजा ल खटखटइस, "अर्जुन।" अर्जुन कथे, "कोन यार, 12 बजे रात?" कथे, "दिमाग खराब करे, हम दिन भर लड़ई करके आए हन, अउ आके दरवाजा ल खटखटात कोने, खोल के देख" किहिस। दरवाजा ल खोलिस तो भगवान कन्हैया खड़े रहे आगू में। कन्हैया ल पूछिस, "कस कन्हैया, 12 बज गे रात ह, दिन भर लड़ई करे हन, दिन भर रथ चलाहत, तोर गोड़ हाथ नी पिराय जी, नी सुतत ते ह?" भगवान कन्हैया कथे, "अर्जुन, मोर नींद नी परत हे अर्जुन" किहिस। कन्हैया ल पूछिस, "काबर नींद नी परत तोला?" तब भगवान कन्हैया कथे, "अर्जुन, काली भीष्म पितामह मारहूं कि तोर प्रतिज्ञा करे हे, तेकर सेती मोर नींद नी परे जी। लेकिन ते कइसे सुतत हस, समझ नी आय, तोर चिंता नी हे कन अर्जुन?" तब अर्जुन एक नंबर बात बोलिस। अर्जुन किहिस, "जेकर लिए दुनिया के मालिक जागे, ओला जागे के जरूरत नइ हे। अरे तोर लिए भगवान जागे, तउ का जागबे जी? ते अभी ते जागबे ना, तहन तोर बर 12 साल ले भगवान जागे, 12 महीना ले। इसलिए कुछ समय भगवान को अर्पण करो, भगवान ला दो।" बहुत अच्छा आयोजन करे हो आप मन ह। अइसे आयोजन नहीं पूरा छत्तीसगढ़ में नहीं हो, रात भर वाला भाई, दिन मान वाला होथे सब जगह, अइसे बात नहीं। लेकिन आपके बागबाहरा एरिया में बहुत सुंदर श्रोता समाज हे अउ बहुत सुंदर राम कथा सुनइया हे। आप सब ला साष्टांग प्रणाम हे हमर। आओ, रामचरित मानस के सुंदर से प्रसंग हे, यात्रा करबो। पुर रखवार देख कपि मन कीन्ह विचार। आओ, हनुमान जी महाराज लंका जात हे दाई हो। अउ मैं पहिली भी कहे हंव, सबले दुनिया में धनवान कोई हे तो कोन हे सबले ज्यादा धनवान? कोन हे? तुम्हर गांव 25 एकड़ खेत वाला हे का? नइ हे का? त कोन हे? 25 एकड़ खेत वाला सबले ज्यादा धनवान हे का? नहीं। पांच छह ठन ट्रैक्टर हे ते धनवान हे का? पांच झन बेटा हे ते धनवान हे का? नहीं। बड़े बड़े बिल्डिंग हे ते धनवान हे का? ना। त कोन हे सबले बड़े धनवान जानथो? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा आज्ञाकारी, वो सबले बड़े धनवान हे। अब पांच झन बेटा हे गा, अब 25 एकड़ खेत, डोकरा धर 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 रोवत, मैं का करों रे? काबर का दारू पी के आथे, मोर कालर ला धरथे बेटा पांचों झन। त वो सुखी हे का 25 एकड़ खेत वाला? सुखी हे? हाँ, बेटी ल कहाथे, जा बेटी, एक कनिक बहार देते वो परछी ल बेटी, मुच ला कथस मोला देखन नी भाय तोला। अइसे कि कहाथे, त वो महतारी सुखी हे का? ना। पांच झन बेटा हे अउ पांचों बेटा अगर बिगड़े स्थिति में हे, 25 एकड़ खेत हे, त वो धनवान नी हो सके। जेकर एके झन बेटा हे, बाप ला पूछथे, "बाबू खाए हस?" दाई ल पूछथे, "दाई खाए हस वो?" बहुरिया घेरी बेरी कथे, "जा ना डोकरी दाई ला, हमर सास ला कम से कम 50 रुपया दे देते वो।" अइसे कहाथे त समझ जा, वो सबसे बड़े धनवान हे उही हा। अउ 10 रुपया ल दे दे डोकरी ल कहाथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। अइसे कि कहि दिस ओ बहुरिया नहीं, त वो बहुरिया बहुरिया नो हे, याद रखबे। जेन बेटा, जेकर माँ, जे माँ के ओकर बेटा दुनिया में अत्याचार करे माँ बाप के प्रति, वो बेटा बेटा नहीं हो सकता, वो बाप कभी धनवान हो ही नहीं सके धन होए के बाद भी। एकर सेती दुनिया में सबसे बड़े धनवान उही आदमी हे जेकर बेटा अच्छा हे। हम तो भगवान ल इही कथन जी, भले धन मत दे, लेकिन संतान तो कम से कम अच्छा रहे। हाँ, आदमी के जीवन में चार तरह से दुख आथे, चार डहर ले। हाँ, पहला दुख कहाँ से आथे? पहला दुख परिवार से आथे, दूसरा दुख संसार से आथे, और तीसरा दुख समाज ले आथे, और चौथा दुख खुद पुत्र ले आथे। हाँ, समाज ले दुख आही त समाज ले छोड़ के भाग जबे, गांव डहर ले दुख आही त गांव घर कुरिया ल बेच के भाग जबे, है नी? परिवार ले दुख आही त परिवार ला छोड़ के वहां बागबाहरा म किराया रही जबे। बेटा ल दुख आही त बेटा ल छोड़ के भाग जबे का? भाग जबे? ले बेटा गलती कर दिस त काय हो गे? बोल जा ना, समाज में खड़ा हो जबे। कबे ना, बेटा ल कभी छोड़ के नहीं भाग सकत। चार तरफ से आदमी के जीवन से दुख आथे, तीन तरफ ले आदमी सहि जथे, लेकिन जब पुत्र के डहर ले दुख आथे ना, त आदमी टूट के गिर जथे, याद रखबे। एकर सेती संसार में सबसे अच्छा कोई हो तो वो पुत्र अच्छा होना चाहिए। अउ जेकर घर में बेटा अच्छा हे ना दाई, वो बाप ला देखबे चौरा में बइठे बइठे बीड़ी पियत पियत गाना गाथे। अउ जेकर बेटा बेकार हे ना, रजाई गद्दा म सुते सुते रोथे ओह। जेकर बेटा अच्छा हे, याद रखबे, वो आदमी खोर्रा खटिया म सुतही त नींद परही, अउ जेकर बेटा बेकार हे ना, मखमल के चादर भी ओढ़े तभो ले आदमी के नींद नइ परने वाला हे। एकर सेती संसार में सबसे बड़े धनवान कोई हे ना, तो वो हे बेटा जेकर अच्छा हे। आज हनुमान जी महाराज अपन माँ बाप के नाम रोशन करने वाला भगवान के कृपा पात्र कहाँ चले हे? दाई ल खोजे बर जात हे गा, लंका डहार। हव, लंका निसचर निकर निवासा। लंका कोन ए? निशाचर मन के नगरी ए। हाँ, जहाँ बड़े बड़े निशाचर मन रथे, जिहाँ बड़े बड़े भैंसा खवैया, एक एक घड़ा दारू पीने वाला, अतेक बड़े बड़े राक्षस मन रथे। जिहाँ हनुमान जी महाराज जात हे, सीता माता के पता लगाए। पुर रखवार देखि बहु। हनुमान जी महाराज लंका म पहुंच गे दाई हो, भारी पहरादार मन लगे हे। अब हम मन आहेन त रद्दा ल भुला गे, वहाँ सोझ भाग गे रहेन वहाँ डहर। हाँ, वहाँ कल ले 6-7 किलोमीटर लहुट के आए हैं। हाँ, हे नहीं का? कोन गाँव ए त नी जानन ददा, कोनो नी रिहिस उहाँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। रात के ठंडा म कोन रही, रद्दा बतइया नी मिले, तोला भुला जाबे। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। मतलब, कहने के मतलब हे, जीवन में कोई गाँव में जाबे त पहिली देख परख करबे, कते डहर रद्दा हे गा। हाँ, हे नी? तुमन कोनो गाँव में जाथो त देख परख करथो, रद्दा कते डहर हे। बढ़िया रद्दा कते डहर लेगे, एकदम फाइन रद्दा, वहां से जाना हे। पुर रखवार देखि कपि। भारी रखवार मन किंजरत हे पूरा लंका में। माँ अम्बा बैदेही ला आप कथा से सब वाकिफ हो, कथा सुने हो नी दाई ला? अभी का कथा चलत रहिस एकर पहिली? चिंगरौद वाला मन ह काय कहत रहिस हे? का कथा चलत रहिस हे? हाँ, सबरी के। बोलो सियावर रामचंद्र की जय। कंद मूल फल सुरस अति, और दिए राम कहूँ आन, और प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। अउ जेकर जीवन में प्रेम हे, उकरे तीर में भगवान जाथे। हव, कई झन आदमी कथे गा, बिक्कट पूजा करथों गा मैं, रोज शिव पुराण सुनथों दादा, पर भारी पानी रोतोवत शंकर भगवान। फेर कोन जनी भगवान हा मोर बर सुनबे नी करे गा, कतको कमाथन तभो ले रुकबे नी करे पइसा। काबर नी रुके पता हे? काबर तोर मन हा पवित्र नइ हे। पानी चढ़ाए के बेर दूसरा के बारे में कन्नेखी देखत हस ते ह। पानी चढ़ात चढ़ात दूसरा के बारे में सोचत हस, मंटोरा ल देखत हस, गुलबम पहिन के झलमिल झलमिल आत मोर आगू में। हाँ, रामचरित मानस में कहे, भगवान उही ल मिलथे जेकर मन ह पवित्र हे। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर मन निर्मल हे, भगवान उही ल मिलथे। अउ निर्मल मन के कोन हे? हनुमान, जेकर जीवन में कोई कपट नइ हे। हाँ, हनुमान ला अभिमान नइ हे, मैं हनुमान हों कहिके। लंका में जाए के पहिली हनुमान जी महाराज विचार करिस कि लंका में प्रवेश कइसे करना चाहिए। अति लघु रूप धरौं निसि। हाँ, रात्रि के बेला हे, अतकी बेर असने बेरा होगे, 4 बज्जी के बेरा। हाँ, ये तभी 10-11 बजे हे। सब झन बढ़िया सुनो, बोलो शंकर भगवान की जय। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। देख, चॉकलेट के घलो व्यवस्था करे हे। एक बार अउ जोरदार ताली बजाओ इकर मन बर। हाँ, चलो एक ठन भजन कर लेथन। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे, जिहाँ के रानी सीता, जिहाँ के रानी सीता, राजा प्रभु राम हे। धाम हे, सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। जिहाँ के रानी सीता, जिहाँ के रानी सीता, राजा प्रभु राम हे, सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे, सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। राजा दशरथ घर जनमे कौशल्या महतारी, जनकपुर जाके रघुवर शिव धनुष तोड़ डारी। राजा दशरथ घर जनमे कौशल्या महतारी, जनकपुर जाके रघुवर शिव धनुष तोड़ डारी। सबके सुनैया रामा, सबके सुनैया रामा, दया के वो धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। जिहाँ के रानी सीता, जिहाँ के रानी सीता, राजा प्रभु राम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। जय हो। सबरी के कुटिया म जाके दरस दिए रघुराई, केवट के डोंगा म बइठे जन जन के सुखदाई। सबरी के कुटिया म जाके दरस दिए रघुराई, केवट के डोंगा म बइठे जन जन के सुखदाई। अइसे रघुराई मोरे, अइसे रघुराई मोरे, दया के वो धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। जिहाँ के रानी सीता, जिहाँ के रानी सीता, राजा प्रभु राम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। सरयू के तीर हे, अवधपुर धाम हे। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो पवन सुत हनुमान की जय। तो हनुमान जी महाराज विचार करे लंका म कइसे जाना हे। काबर लंका ये संसार ल भी, ये परिवार, रिश्ता, नाता सब काय भैया, ये में कइसे जीना हे इस संसार में, हमला विचार करना हे। ये संसार में भी अनेक मोह रूपी, मत्सर रूपी अनेक प्रकार के राक्षस ऊंचो घूमत हे। ये संसार में हमला गुजरना कइसे हे? त रामचरित मानस में लिखे, अति लघु रूप धरौ निसि। आदमी ल छोटे बनना चाहिए। हाँ, कई झन आदमी अपन आप ला बहुत बड़े समझथे जी। हाँ, अउ जे बड़े समझथे ना, ते जल्दी गिर जथे। हमर छत्तीसगढ़ में बड़े-बड़े मंडली चलत रहिन। हाँ, ओमन छोटे मंडली वाला मन के नाम ला काट दे ओमन। आजकल ओकरे मन के पूछइया नहीं हे। कहने के मतलब ये है कि जीवन में इंसान अपने आप को कभी बड़ा मत समझो। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। आदमी बलवान नहीं है भैया, जेन आदमी कथे मैं बलवान हूँ। हाँ, पिछले साल 35-40 बोरा एकड़ में लुए रहेन, ये साल 20 बोरा में ढकर दे हे। त ते बलवान हस का? है? पउर साल लुए रहे, ततकी नी लुए रहते। कोन जनी साहू जी, कनिक निंदई पिछुआ गे तइसे लागथे गा। या, निंदई नी पिछुआ हे, ते पिछुआ गे हस। अरे यार, एक कनिक दवाई छींचे बर पिछुआ गे भैया, पूरा लकवा हो गे यार धान में, काय करबे ना, ऐसा नहीं है। ते बलवान नहीं है। आओ, वो जब लेगही नहीं, कते कर ले लेगही ते नहीं जाने। वो जब दिही छप्पन फाड़ के देथे, अउ जब लेगथे नहीं, बेंक के घलो निकाल के लेग जाथे। त जी, वो कई झन गरजथे गा, "अरे, मेरे से कोई लड़के देखे, मैं रेती खदान का ठेकेदार हूँ।" बेटा मन दरुहा निकल जाथे दादा, पैसा ज्यादा पाथे। बोलो सियावर रामचंद्र की। हमर गांव में एक झन आदमी इसने गरजे, "मैं रेती का ठेकेदार हूँ, कौन टकराएगा देखता हूँ मैं।" हाँ, जब पैसा पाइस ओकर लइका मन सब दरुहा निकल गे। 5 साल के बाद पता चलथे एक झन लइका किडनी फेल हो गे। 50 लाख रुपया लगइस एक साल में, लेकिन बचिस नहीं, याद रखना। ऊपर वाले जब मारता है तो ऐसा मारता है कि वो पानी बूड़े घलो नहीं बांचे हो, याद रखबे। एकर सेती कभी अभिमान मत करना, छोटे बन के जीना चाहिए आदमी ला। अउ जे आदमी छोटे बन के जीथे ना, संसार में ओकरे सम्मान हे। अति लघु रूप धरौं निसि। हनुमान जी महाराज लंका में जाथे, छोटे बन जाना। बहुरिया अस ना, त एकदम ज्यादा जबान मत चला। हव, काबर बतावंव दाई, जीवन में तुही मन पूरा संभालने वाला। सास ला बढ़िया सम्मान के साथ रख। बहुरिया ते सास हस, त बहुरिया ला दूसरा घर ले लाने तेल दुख मत दे, साबुन बर मत तरसा ओला। ते बहू लाने हस, वो बहू ला एक ठन तेल बर मत तरसा, एक कपड़ा बर मत तरसा। तोर सास ला घलो एक एक चीज के लिए मत तरसा, काबर काली तहू सास बनबे, याद रखबे। हाँ, बेटा नियत बेटी के जेन दमांद आही तेकर सास बनबे, फेर बनबे। एकर सेती जीवन में इंसान ला छोटे बन के रहना चाहिए, कभी बड़े मत बनो। नीचे बन के जेन आदमी रथे, उही संसार भवसागर से, ये दुनिया के लंका रूपी दुनिया से उही चले जा सकथे, तर सकथे भैया। यहाँ लंका का है काम, क्रोध, मद, लोभ। यहाँ काम, क्रोध, लोभ, मद, बहुत सारे राक्षस मन किंजरत हे। हाँ, कतके बेर आदमी ला अभिमान हो जही तेकर ठिकाना जी। अति लघु रूप धरौं निसि। लंका म जाए बर हनुमान जी महाराज विचार करे, लंका म कइसे जाना चाहिए। अंधियार के समय हे अउ लंका म प्रवेश करे बर छोटे बनना चाहिए किहिस। हनुमान काती बन गे, जानथो दाई हो? काय बने हनुमान ह? रामचरित मानस में लिखे, मसक समान रूप कपि धरही, लंका चले सुमर नर हरि। कभी भी कोई भी काम करना, भगवान के नाम सुमरन करके करना। कहे गे, सुबह सुबह उठ के काय करना चाहिए? सुबह उठ के काय करना चाहिए? चाय पीना चाहिए? नहीं, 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 चाय पीना चाहिए सुबह उठ के। हाँ, सुबह उठ के गरम पानी पी, वो पी, लेकिन सुबह उठ के सबसे पहले क्या काम करना चाहिए इंसान को? काय करना चाहिए सबसे पहले उठ के? भगवान के भजन गाना चाहिए। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जेन भगवान ला मानथस ते हा, हाँ, शंकर भगवान ला मानत होबे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ, अइसे कहि दे, बोलो, ओम नमः शिवाय, भोले बाबा। धरती माता ल प्रणाम कर, हे धरती माँ, हे धरा, सबले ज्यादा सहने वाला कोन हे? धरती। हाँ, एकर ले दुनिया में कोई सही नहीं सके, याद रखबे। एमे बड़े बड़े ते खदान खन ले, बड़े बड़े ते एमे, हाँ, नदिया खन ले, तरिया खन ले, मल मूत्र त्याग कर ले, लेकिन एक बार धरती माँ नी कहय ते गलत करत हस कहिथे। सबसे ज्यादा त्याग करने वाला धरती, एकर सेती सबसे पहली धरा के प्रणाम करना, माँ, मैं तोर ऊपर मोर गोड़ ला रखत हों, कोई गलती होही त मोला माफ करबे दाई। याद रखना, जीवन में सबसे पहिली जेन धरती में ते रखे, तेकर सेती हनुमान जी महाराज सबसे पहिली लंका के रूपी धरती के प्रणाम करिस हे। मसक समान रूप कपि धरहीं। का के सुमरन करिस? भगवान के सुमरन करिस। भगवान के सुमरन करके आप कोई भी काम करो, हाँ, पहिली भगवान के सुमरन करके नहीं, धान ला नापे गा, काठा ला। श्रामे अइसे कहे तब नापे। अब तो काठा च नहीं, काला नापही हे। रामे अइसे कहे, धान ला अइसे छीत दे। चाले नहीं लागे हो, इतना जबरदस्त धान जागे। अब कहाँ रामे कही कोई, रामे नहीं कहे दादा। अब आदमी राम के जीवन में कोई प्रकार के, आज भी राम कहने वाला, आज भी बड़े बड़े संत महात्मा हे धरती में, अभी भी बड़े बड़े अमलात्मा महात्मा हे, तभे धरती टिके हे। जतका पापी हे, ओतका धर्मात्मा घलो हे जी अभी। हाँ। काबर संतुलन रथे शरीर ह, तब बढ़िया रथे शरीर ह। ते देख लेबे नहीं ते। ये शरीर में अगर शुगर ज्यादा बढ़ जाही नहीं, त ते चक्कर खा के गिर जाबे ते। ये शरीर में, हाँ, बीपी ज्यादा बढ़ जाही, त चक्कर खा के गिर जाबे ते। ये शरीर में ब्लड ज्यादा बढ़ जाही, त ब्लड प्रेशर हो जाही तोला। हाँ, ये शरीर में ज्यादा हवा हो जाही, त तोला गैस हो जाही। ये शरीर संतुलित रही, सब चीज संतुलित। ये शरीर में नमक हे, अइसे बात नहीं, नमक नहीं, नहीं। ये शरीर में शुगर हे, शक्कर हे, अइसे बात नहीं, नहीं, नहीं। हवे, लेकिन सब संतुलित हे, तब ये शरीर ह चलत हे। अउ जे दिन एक ठन चीज ज्यादा हो जाही, डॉक्टर घर ब्लड प्रेशर चेक कराए लागही तब। एकर सेती जीवन में हर चीज संतुलित हे, तब दुनिया चलत हे। बिना संतुलन के कुछ नहीं चल सके। अउ जब राक्षस बढ़ जाथे ना, राक्षस मन, तब भगवान देवता मन ल के रक्षा करे बर भगवान लाना पड़थे, संतुलन में लाए बर। दोनों संतुलन रथे तब सृष्टि अच्छा चलथे। एक ठन ज्यादा हो जाथे नहीं, पानी च पानी हो जाही त कहाँ धान ल लूबे बता ना। डरबे ना। बोलो सियावर रामचंद्र की जय। तेकर सेती भगवान नाम के सुमरन, भगवान सब ला संतुलित करथे, नाम सुमरन करबे त। सबसे बड़े सुमरन के जगह हे नाम, नाम के सुमरन करो। रघुपति राघव राजा राम। चलो गाओ हमर संग। हाँ, एती देखो नो, कइसे होती एती देखो। हाँ, अब का करबे बहिनी, लइका रोवत होही तइसे लागथे, अइसे नहीं कहा तो ना। हाँ, जेला देखो, समय बहुत नाजुक हे, ये समय ना फिर डबल नहीं मिले। कोई गारंटी नहीं कि साल भर के आत ले हमन रबो कि नहीं रबो तेकर। हाँ, रहो सब रहो, बढ़िया हे, लेकिन कोई गारंटी नहीं हे। सब चीज के गारंटी हे गा, नान चिन कुर्सी लेबे तेकरो कथे 3 साल के टूटबे नहीं करे, ते कइसे कर? हाँ, कुर्सी लेबे तेकर गारंटी। हाँ, नान चिन टीवी ले जाबे तेला काय करे? ते का बात करथस? ये 5 साल के गारंटी देत हों, फेंक देबे मोर दुकान में लान। लेकिन कोई आदमी कहि दे कि ये शरीर के गारंटी हे। समुद्र में जाबे ना, समुद्र पूरा दिखथे, लेकिन समुद्र के एक किनारा दिखाई नहीं दे, एक किनारा दिखथे। आप समुद्र कभी जाना जगन्नाथ में, जगन्नाथ में समुद्र के एक किनारा दिखथे, एक किनारा नहीं दिखाई दे, दू ठन किनारा हे ओकर, हवे ना? दोनों दिख जाथे आदमी ला, नहीं दिखे। याद रखबे, समुद्र हे, जिंदगी क्या है? समुद्र है। जीवन रूपी किनारा दिखाई देता है, लेकिन मृत्यु रूपी किनारा दिखाई देबे नहीं करे। जीवन रूपी किनारा हर आदमी ल दिखथे, मैं जीहूं अइसे कहिके, लेकिन मरहूं कहिके दिखथे का? नहीं, वो दिखबे नहीं करे वो। तेकर सेती जीवन में सबसे पहिली आदमी ला यही याद रखना चाहिए कि हम भगवान के कृपा पात्र बनन। हनुमान जी महाराज भगवान नाम सुमरन करिन दाई हो। लंके चले सुमरे नरहरि। नरो नर जनम लेके आए हे नरहरि, भगवान नारायण, भगवान राम के सुमरन करिस। कोन हा? हनुमान हा दाई हो। अउ सुमरन करके हनुमान जी महाराज कहाँ चले? नाम लंकनी। जइसे सुमरन करिस लंकनी दिख गे। हमरो गांव में अधिष्ठात्री देवी हे, गांव के अधिष्ठात्री देवी का नाम हे वो? इहाँ के सबले मुख्य देवी का नाम हे? तुंहर गांव के हो? कई गांव में शीतला ल मानथे, कई गांव में चंडी ल मानथे, मानथे ना? तुंहरो गांव कुछु ना कुछु देवी ला मानत हो। हर गांव के कोई ना कोई अधिष्ठात्री देवी हे, जे गांव के रक्षा करने वाला हे। लंका के घलो अधिष्ठात्री देवी के नाम का रहिसे? लंकनी। बोलो सियावर रामचंद्र की। तेकर सेती नाम लंकनी एक निशाचरी। सो कहाँ चलिस मोहिनी दारी। लंकनी नाम के वो लंका के रक्षा करने वाली देवी रिहिन, ते पूरा लंका ल भ्रमण करे। हाँ, कोन आथे, कोन जाथे, तेकर पर्चा बनाए वो। त रात्रिकालीन के बेला में हनुमान जी महाराज लंका में प्रवेश करत रहय। तब हनुमान जी महाराज ल किहिस, जाने नहीं मरम सठ मोरा। काबर जीवन में सबसे पहिली अभिमान रहिस लंकनी ला, अउ लंकनी हनुमान ला देखिस, छोटे से रूप बना हे, मच्छर के अतकी जान रूप बने, मच्छर नी बने हे। मसक समान रूप कपि धरी। मसक मतलब छोटे बन जाना। मच्छर बरोबर, मच्छर के अतकी बरोबर शरीर होगे, मच्छर नी बनिस हे। कई झन मच्छर बन के गे हे कथे। मच्छर बन के नी गे दादा, मच्छर अतकी जान ओकर शरीर ह होगे। हाँ, मच्छर बन के गे रिहिस हनुमान लंका म कथे, मच्छर बन के जाही पगला। बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो शंकर भगवान की जय, जय श्री राम। तो कहाँ चलिस मोहिनी दारी? जीवन में हनुमान जी महाराज ला देखिस, लंकनी पकड़ लिस, इतना पैनी दृष्टि हे ओकर, एकदम नाजुक दृष्टि। काकर? लंकनी के। अब आदमी ला कइसे होना चाहिए जी? हाँ, एकदम आदमी नाजुक दृष्टि वाला होना चाहिए, बारकी दृष्टि वाला होना चाहिए। कोई भी सामान खरीदत, बहुत बारकी के साथ वो चीज के निरीक्षण करके खरीदना चाहिए आदमी। हाँ, लंकनी बहुत बारीक दृष्टि से देखत रहय, लंका के मुख्य दरवाजा में बइठे रहय। हनुमान जी महाराज भीतर डहर प्रवेश करिस दाई हो। जानी मोहिन मरम सठ मोरा, हनुमान ला पकड़ लिस लंकनी हा। अब पकड़ के हनुमान जी महाराज ला कहे, मोरे आहार यहाँ लगि चोरा। लंकनी काय किहिस, काय किहिस लंकनी हा? आय, मैं नी जानों दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, काबर तुमन हा बढ़िया, अतकी झन हो बढ़िया हे बहिनी हो। हाँ, पूछथों मैं वो कहाँ रहा सुनथे त नी सुने अइसे कहिके। काबर बताओं मैं, हमन शिव पुराण सुने बर गे रहेन प्रदीप मिश्रा के। सुने हो? तुहू मन जात हो इहाँ ले। प्रदीप मिश्रा के शिव पुराण सुने बर गे रहेन। कहाँ? नया रायपुर गुढ़ियारी में। हमर गांव के दाई मन कथे, "चल ना बेटा, हमन ला लेग जा रे," कि। हाँ, गाड़ी में बइठार के ले गेंव, "चल ना तहूँ शिव पुराण सुनबे गा, तोर बर खपुर्री रोटी लाने हन," कि। "मैं नी खावों, तुमन जाओ," अइसे कि। चल दिस शिव पुराण सुने बर। 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा के बाद आइस। तहन मैं पूछेंव, "कस दाई हो, आज प्रदीप मिश्रा शिव पुराण में कौन सा कथा बोलिस हे?" त ओमन कथे, "हमन नी जानन बेटा," कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। दाई मन ला पूछेंव, "दाई हो, तुमन शिव पुराण सुने ल गे रहे हो, प्रदीप मिश्रा आज के कथा में कौन सा कथा बोलिस हे?" त दाई मन कथे, "हमन नी जानन बेटा।" त मैं कथों, "कस वो 3-3 घंटा शिव पुराण बोले प्रदीप मिश्रा, अउ तुमन नी जानन कथो?" त ओमन कथे, "बेटा, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रहिस रे," कि। बोलो सियावर रामचंद्र। ओमन शिव पुराण सुने ल गे, लेकिन शिव का कथा चलिस नी जाने ओमन। हाँ, ओकरे सेती पूछे ल लागथे गा, राहत हमन ओतका धुरे लाहन त पइसा च कमाए बर आहेन का रे? बोलो शंकर भगवान की जय। नी गा? भई कथा का चले, रामचरित मानस में कहे हनुमान जी महाराज लंका में जावत हे, अउ हनुमान जी महाराज ला काय कहे, "सो कहाँ चलिस मोहिनी दारी।" मतलब सुते हुए कि ते जात होबे, कई झन ला देखबे न गा। हाँ, इतना पैनी नजर रथे ओकर, रेंगबे त जान डरथे जी। आदमी ल कइसने सुतना चाहिए? दत्तात्रेय जी महाराज ना 24 गुरु बनइस, 24 झन ला। हाँ, भागवत के कथा म सुने हो नी? कोन कोन भागवत कथा सुने हो ये कथा ला? दत्तात्रेय जी महाराज हा कतका झन गुरु बनइस? 24 गुरु। हाँ, कुकुर तक ला गुरु बनाए हो। पूछिस, "कस महाराज, कुकुर ला गुरु बनाए, काबर बनाए?" किहिस, "एकर सेती बेटा, इंसान को कैसे सोना चाहिए? एक कुकुर की तरह सोना चाहिए आदमी ला।" उसने बने बर नी कहात हे। कुत्ता ल देखबे, ओकर तीर में जाबे, फट ले जाग जाही। हाँ, हाँ, रोड में अइसे सुते रथे, जानी मानी ओकर ददा के रोड हे वो। गोड़ हाथ ले एकदम फैला रही, तरीका के साथ सुते रही रोड में। अब गाड़ी ओकर तीर में जाही नी, हाँ, फट ले उठ जाही वो। इंसान को पहला गुरु बनाइन कोन ला? सबले पहिली गुरु कोन? दत्तात्रेय जी महाराज कोन ला बनिस पता हे? सबसे पहिली गुरु दत्तात्रेय जी महाराज ए हवा ल बनइस, हवा ला। हव, हवा देखबे, एमे बदबू हवा ही तभो सामान चलही, सुगंध वाला ही तभो चलही। सुगंध वाला आगे थोड़ा स्पीड से चलो, अइसे नी कहे वो। बदबू वाला आगे थोड़ा वो फास्ट भागो का नी कहे वो। हवा एकदम मंद चलथे, जितना चलना है उतनी चलही वो। इसलिए इंसान को अगर दुख और सुख आए तो इंसान को एक ही तरह से जीना चाहिए। दुख में कभी ज्यादा एकदम दुखी मत हो, ना सुख में ज्यादा सुखी मत हो। दत्तात्रेय जी महाराज किहिस कि इंसान ला हवा से सीखना चाहिए। ज्यादा बदबू आथे तभो ओतकीच चलथे अउ सुगंध आथे तभो ओतकीच चलथे। हाँ, तो आदमी ला ऐसे जीना चाहिए। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। तो किहिन भैया हनुमान जी महाराज ह लंकनी के इसने सूते रहय, त फट ले नींद खुल गे वो लंकनी के। लंकनी हनुमान जानही न मरम सठ मोरा। जीवन में जब आदमी के भाग्य के पूर्ण उदय होथे ना, तब बड़े से बड़े, हाँ, विपत्ति ले वो बाँच जथे वो आदमी ह। हनुमान जी महाराज नानचिन बेंदरा हे, लेकिन ओकर ऊपर भगवान के कृपा हे। कइसे पता हे? एक खरगोश रहय, खरगोश। आप सुने हो कथा, पढ़े घलो हो बहिनी, सुने? जंगल में बघवा रहय, बघवा। अउ बघवा ह पूरा जंगल के जानवर मन ला खाय बघवा। जंगल के जानवर मन कथे, "यार, रोज बघवा एक झन, एक झन ला खा देथे, अइसे करो भाई, आज बैठक रखो," किहिस जंगल के मन। जंगल के जानवर मन पूरा बैठक रखिस अउ बैठक रख के सुनता मंधाइस, "चलो आज बघवा कर जाबो, बघवा रोज कोई ना कोई ल खाथे, अइसे सुनता बंधाथन, एक झन कम से कम एक दिन बघवा कर जात जाबो, ओला आए के जरूरत नहीं हे, एक एक आदमी हमन भेजत जाबो जी बघवा कर।" अइसे कि सुनता बंधा के चल दिस। अउ सुनता बंधा के गिस नहीं, तहन बघवा कथे, "कइसे आए हो जी?" सब जंगल के जानवर मन कथे, "बघवा, अब तोला हमर तीर में शिकार करे के जरूरत नहीं हे, हमन तोर कर एक झन जीव भेजत जाबो," अइसे कि। बघवा कथे, "ठीक हे, कहाँ शिकार करे के टेंशन लूँ, मैं गुफा में सुते रहूँ, आ जाहूँ तहन खात जाहूँ," किहिस। सुने गा? रोज पारी आए, रोज एक जंगल के जानवर भेजे, एक जंगल के जानवर भेजे, धीरे धीरे समय बीत गे भैया, खरगोश के पारी आ गे। हाँ। खरगोश ल कथे, "अब तोर पारी हे रे खरगोश।" खरगोश किहिस, "ठीक हे, जाहूँ ना," अइसे किहिस। आज तो खरगोश नहीं, 5 घंटा हो गे तभो बघवा के तीर में नहीं गे, बघवा के दिमाग खराब हो गे रहय। "इतना देर से कैसे नहीं आया है खरगोश?" अइसे कि ओकर दिमाग खराब हो गे। 5 घंटा के बाद गिस खरगोश ह। अब खरगोश जाके खड़ा हो गे, बघवा देखिस, "ए, 5 घंटा म आथंव, नानचिन भेजे, देख ले दे, मैं खाहूं त मोर पेट नहीं भरे।" खरगोश बर बगिया के बघवा कथे, "ए खरगोश, भारी देर में आथस, दिमाग खराब कर दे, इतना भूखा गे हंव मैं, ओतको म नाने चिन ला आहत हूं। चार पांच ठन नी आए रहते रे खरगोश हो," किहिस। खरगोश कथे, "महाराज, हमन तीन झन आत रहेन, तीन झन, एक ठन अउ बघवा पहुंचाने तेल दू झन ला मोल जमा दिस," कथे। देख। खरगोश कथे, "महाराज, हमन एक झन नी, तीन झन आत रहेन गा, लेकिन एक ठन अउ बघवा हे, ओ बघवा लटपट में बांच के तोर कर आत हंव।" बघवा बगिया गे, "ओ बघवा आ गे रे हमर जंगल में," किहिस। "क्या बात करते हो बघवा महाराज, वो तोला जमा दूं कहत रहिस, लेकिन लटपट में बात ला बना के आए हंव मैं," किहिस खरगोश। बघवा कथे, "बाद में तोला खाहूं, पहिली वो बघवा ल पहिली जमाहूं," किहिस बघवा। "पहिली तोला नी खांव, बाद में खाहूं, पहिली वो बघवा ल कदे कर हे तेला बता।" खरगोश कथे, "वो कुआं के भीतरी में बघवा बइठे, चल देखाहूं तोला।" हाँ, खरगोश ले गिस गा, हाँ, कुआं के तीर में ले गिस, कुआं में पानी भर रहय, कुआं ल देखइस, ए देख भीतरी में, बघवा झांक के देखे त अपन छइहां सही में बघवा हे रे। हाँ, ते नरियाथस तिसने नरियाथे अहू बघवा। अउ हांव किके नरियाइस गा, भीतरी कुआं ल घलो हांव किके नरिया आवाज निकलिस। बघवा ल कथे, "देखा था, हमन ला नी बचाय, तहूं नी बचाय बघवा।" बघवा कथे, "अभी इसको समाप्त करता हूँ," किहिस हांव किहिस अउ पानी में कूद दिस। बोलो सियावर रामचंद्र की। पानी में गिर के मर गे बघवा। मतलब कहने के मतलब ये कि आपके जीवन में अगर भाग्य के पूर्ण उदय होही ना, तो छोटे से छोटे जीव बड़े से बड़े पद ला प्राप्त कर सकथे आदमी। आदमी के जीवन समय बदलत देरी नइ हे। हनुमान जी महाराज माता सीता के पता लगाए बर गे हे, ओकर ऊपर भगवान के कृपा हे। अउ जब भगवान के कृपा आदमी के ऊपर आथे ना, त आदमी के समय बदलत देरी नइ, याद रखना। अउ कृपा करे बर काय करे लागही? रोज भगवान के सुमरन करे लागही। एकर सेती कहे, जानहि नहीं मरम सठ मोरा। ए सठ, ए मोर बारे में नहीं सुने हस ते? कई झन आदमी मेरे बारे में नहीं सुना है, मैं कौन हूँ जानते हो? मैं वार्ड क्रमांक 5 का पंच हूँ, नहीं जानते मेरे बारे में? अरे दादा रे, तोर पाँव परत हूँ दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। ये सुन बे जी, मड़ई होत रही था, अब मोला नहीं जाना, मैं पंच हूँ, अभी जीते हूँ मैं। अरे दादा रे, तोर पाँव परत हूँ भाई, बढ़िया जीते आते। हाँ, कई झन ला देखबे गा, पंच में जीते बर 50,000 तक खर्चा करे आदमी। हाँ, अउ कतका मिलथे, मीटिंग में जाथे त 151 रुपया। बोलो सियावर रामचंद्र की जय। भयंकर जबरदस्त हे भाई। हाँ, कई झन के दिमाग ला देखथों नहीं त मैं तो एकदम पागल हो जाथों जी मैं। हाँ, तब उसने प्रकार से वह लंकनी घलो किहिन, जानहि नहीं मरम सठ मोरा। मोर बारे में नहीं जानत हस ते, मोर बारे में जानते नहीं। हाँ, तब मोला कम से कम आर्डर लेके भीतरी डहर जाते। मोर आहार यहाँ लगी चोरा। इहाँ जतका चोर आथे, इहाँ जे रात्रिकालीन जेन जाथे, वो सब मोर आहार ए किहिस लंकनी हा। मुटिका एक महाकपिहनी। ते काकरो सेमी ल नी चोरा हस। हाँ, तोला कही हमर सेमी ल चोरा हस, त ओकर चुंदी ल नी हा पाटबे। हम ओकर सेमी डहर नी गे हन बहिनी, कोन टोरिस ते नी जानन, हमर नाम लेवत हे, मैं का करके का कर डारेंव। कभी नहीं ले बता। हनुमान जी महाराज ह चोरी नी करे, तभो ले चोरहा कहा। तेन बता ना भाई, हनुमान के दिमाग खराब हो गे बहिनी। हाँ, हनुमान हा, हाँ, मुटिका एक महाकपिहनी। कई झन नी कथे गा, जबरन के गा, मैं कहींच नी करेंव, ओकर मुही ल नी फोरेंव, तभो ले फोरे कि मोला करहा चल करहा बोली, तीन चार मुटका मार दे, मोर दिमाग खराब हो गे। हाँ, हनुमान जी महाराज घलो किहिस, महाराज, मैं कहीं चोरी नी करेंव, बिना चोरी नी करे तेला चोरहा कबे नहीं, त ओकर दिमाग खराब हो गे। हनुमान घलो देत तनादन मारिस गा। मुटिका एक महाकपिहनी, एक मुटका मारिस, कोन ला? लंकनी ला दाई हो। याद रखना, संत महात्मा कभी मुटका नहीं मारे, लेकिन रामचरित मानस के बहुत गूढ़ रहस्य हे। जीवन में संत तो शब्द के प्रहार करथे, अउ जे शब्द सुने के बाद जे सुधर जथे ना, हाँ, वो आदमी सही आदमी हे। अउ जे शब्द सुने के बाद मार खाए के भी नहीं सुधरे जी, कई झन, उहिला बेशरम कथे, बेशरम। एकदम पुटहा हे भैया, वो तो अइसे कहि देथे गा कई झन। ओ आदमी भैया, वो कतको कबे नहीं मानबे, बेशरम यार वो। हाँ। इतना समझाएन मानबे नहीं करिन, अइसे कहि देथे आदमी। त वो कहने के मतलब हे, अउ जेन समझाए के बाद भी नहीं समझे नहीं, ओकर ले बेशरम अउ कोनो नहीं। बेशरम ला देखबे, जेकर फेंकबे तेकर जाग देथे वो। त हनुमान जी महाराज शब्द के प्रहार करे। आव एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की जय। गाले हरि भजन हावय सार रे, पिंजड़ा के मोरे मैना। चलो ताली बजाओ। हाँ, चलो बजाओ बहिनी हो। मंटोरा, एती ल देख बहिनी। चलो बजाओ। नींद भाग गे ना सबके। बहुत ही सुंदर मानस परिवार और एकदम ताली बजा के ऊर्जा के साथ बिल्कुल राम कथा में सराबोर होना है। एक बार जोरदार ताली बजा दो भाई। अउ अंतिम मंडली घलक अइसने च रही। जय हो। ये गाले हरि भजन हावय सार रे, पिंजड़ा के मोरे मैना। गाले हरि भजन हावय सार रे, पिंजड़ा के मोरे मैना। पिंजड़ा के मोरे मैना, अरे पोंसे मोरे सुअना। पिंजड़ा के मोरे मैना, अरे पोंसे मोरे सुअना। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। ये पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कइसे भुलाए तैं माया बदरिया। पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कइसे भुलाए तैं माया बदरिया। तैं हा धर ले प्रभु के धियान रे पिंजड़ा के मोरे मैना। तैं हा धर ले प्रभु के धियान रे पिंजड़ा के मोरे मैना। पिंजड़ा के मोरे मैना, अरे पोसे मोरे सुअना। पिंजड़ा के मोरे मैना, अरे पोसे मोरे सुअना। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। हो रे हो, तोर कंचन काया हरि बिना तरसे वो। हो रे हो, तोर कंचन काया हरि बिना तरसे हो। राम धरे धनुष, लखन धरे बाण। राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर हो। हो रे हो, ए निकल गे हनुमान, तोर कंचन काया हरि बिना तरसे हो। पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कइसे भुलाए तैं माया बदरिया। पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कइसे भुलाए तैं माया बदरिया। तैं फंसे हवस मझधारे रे पिंजड़ा के मोरे मैना। तैं फंसे हवस मझधारे रे पिंजड़ा के मोरे मैना। पिंजड़ा के मोरे मैना, पिंजड़ा के मोरे मैना। बजात हो? हाँ, बढ़िया बजाव दीदी हो। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। गाले हरि भजन हवय सारे रे पिंजड़ा के मोरे मैना। पिंजड़ा के मोरे मैना, पिंजड़ा के मोरे मैना, पिंजड़ा के मोरे मैना, पिंजड़ा के मोरे मैना। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय जय श्री राम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। एक लोटा जल सब समस्या के। हाँ, हमर बाई ल कथन ते कमाए ल मत जाए कर, पानी रू तो घर में रह। बोलो सियावर रामचंद्र। का करबे कमा के, पानी रू तो बे, सब समस्या करता। बोलो शंकर भगवान की जय। काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भैया। प्रदीप मिश्रा बहुत अच्छा हमर भारत देश के आदमी मन ला जगा दिन जी। हाँ, शंकर भगवान के मंदिर में कोई देखइया नहीं रहे 2 साल पहिले। अस पानी रोतोइया वो ढकली के ढकला हो जात। बोलो शंकर भगवान की। जय। हमर घर ओकर पापा ल कथों बहिनी महादेव ल एक ठन हमरो घर रख दे कि नहीं रखे आ। एक नंबर बोलथे गा। बोलो शंकर भगवान की। जय। है जी। काबर भोले बाबा की विशेष कृपा है। भगवान शंकर कोन हे? शंकर भगवान कोन हे? हमर बबा हे कथे। शंकर भगवान कोन हे? हमर बबा ताय वो, कोन हे? काय? ठीक हे, सबके बबा कोन? शंकर भगवान। का? कालों के काल, महाकाल, बोलो शंकर भगवान की जय। काबर बताओं, एक बार शंकर भगवान कर सब मसान मन पहुंच गे कथे गा, भूत परेत मन। हाँ, मरी मसान भूत परेत सब पहुंचिस कथे। शंकर भगवान कथे, "कइसे आए हो रे तुमन ह?" भूत परेत मन कथे, "शंकर भगवान, जेकर घर में जाथन ते मन बइगा बला के निकाल देथे गा हमन ला।" भोले बाबा, अइसे करो ना, हमन ला आप अपन तीर में रख लो कि शंकर भगवान। काबर जेकर घर में जाथन सब निकालथे, लेकिन तिही रख सकथस हमन ला। शंकर भगवान कहे, "तुम टेंशन लो, सब मेरे पास रहना की। हाँ, आज के बाद तुम्हर मन के सबके आधार कार्ड म नाम लिखवा देथों, परमानेंट मेरे ही घर में रहना।" हाँ। तेकर सेती उही दिन ले भगवान शंकर के का नाम पड़ गे? बोलो भूत भावन भोलेनाथ महाराज की जय। त जी, भगवान शंकर बड़े कृपालु हे जी। अउ उही भगवान शंकर कोन बने हे? बोलो हनुमान जी महाराज की जय। हनुमान बन के आहे काकर? भगवान के सेवा करे बर। हाँ। तब उही हनुमान जी महाराज कहाँ जाथे? रुधिर बामत धरनी ढामनी। जब संत के मुटका परथे ना, त राग द्वेष निकल जथे। यहाँ कपट छल छिद्र भरे हृदय में। कतका कपट नइ भरे हे गा? हाँ, अपन बहिनी आगे त कुरिया म सुताही, या बहिनी। तोर बहिनी आगे त मच्छर ला चाबन देख ना दुखाही ला। अपन भाई बर नहीं, हाँ, मोर भाई हे गा, ओकर बर मैं जींस लुहूँ बिहाव में। हाँ, अउ बाई के भाई आगे त, रहन देख ना काला साफी नहीं दे दूँ। बोलो सियावर रामचंद्र की। ईद कपट जी, अउ कहाँ कपट पाबे दादा, हैं? ये कपट रूपी जब संत के मुटका पड़थे ना, त आदमी के जीवन से कपट निकल जाथे। हाँ, आज आदमी के जीवन में इतना कपट भरे हे जी, बिकट कपट गा, जेती देखबे तेती। हाँ, तरिया नहाए के बेर आदमी के जीवन में कपट। मोरेच कराथे दुखाही, मोर देखन नी भाई बहिनी, चिक्की देथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। त भगवान जब संत के सत्संग में जाबो ना हम, तभे हमर जीवन से जतेक राग द्वेष हे सब निकल जाही। सत्संग करते रह, करते रह, करते रह, सत्संग करते करते आदमी के जीवन में भगवान के प्रति समर्पित भावना आ जाथे। हाँ, एकर सेती घेरी बेरी सत्संग कर। रसरी आवत जावत है, सिर पर होत निशान। बार बार सत्संग कर, बार बार। हाँ, कोनो गारी देथे नहीं, तेल गारी देथे, तेल इसने कहीं कुछ मत बोल। एक झन आदमी ना, वो अब्बड़ गारी दे, एक झन आदमी ओला इतना गारी दे, इतना गारी दे, चुप्पे चाप रहे रहे हो। तो वो आदमी पूछिस, "कस यार, तोला अब्बड़ गारी देथों, ते चुप्पे चाप रथस, मोला कहींच नहीं बोलस।" तो वो आदमी किहिस, "भाई, मैं तोर गारी लेबे नहीं करंव," किहिस। "कइसे जानथस?" "जइसे ते मोल कंबल देहस, वो कंबल मोल पसंद नहीं आथे, अउ वो कंबल ला मैं नहीं रखूं, त ते कइसे करबे?" वो कथे, "मैं रख लूहूं," किहिस। ते कंबल देबे मोला, मोला पसंद नहीं आही, वो कंबल ला मैं नहीं रखूं, त ते कइसे करबे? "मैं रख लूहूं," किहिस। त उसने वो आदमी कथे, "वो गारी मोल पसंद नहीं आत, त कोन रखही ओला?" "मैं रख लूहूं," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। अरे, जे गारी ल ते स्वीकार नहीं करबे, वो गाली उही ल जाग पड़ही, याद रखबे। हाँ, हाँ, एकर सेती आदमी ल ना जीवन में कभी स्वीकार नहीं करना चाहिए। भाई, तोला पसंद नहीं, तेल कइसे स्वीकार करबे जी? तोला लुगरा दे, तेल मोल पसंद नहीं आथे। हाँ, त कोन रखही? हाँ, तोर ननंद रखही ना, मोल पसंद नहीं आत भाभी, तुम रख लो ना, अइसे कि कबे त रखही ना। हाँ, धुन तोला फेंक दी, जा दे दे वइसे कि के। हाँ, ते धरबेच नहीं त कइसे रखही जी वो? वैसा ही गाली है, अगर आप स्वीकार नहीं करोगे तो आपको कभी लगने वाला नहीं है। कोई भी चीज स्वीकार करबे तब होथे। एकर सेती आदमी स्वीकार कभी नहीं करना चाहिए। गोसाई तुलसीदास जी महाराज की, भैया, आज हनुमान जी महाराज हे तो लंकनी शब्द रूपी मुटका मारिन किहिन। अउ लंकिनी के जीवन, पुनि संभारि उठी सो लंका। शब्द पड़थे त आदमी उठ जथे जी, खड़ा हो जथे। अउ जेन शब्द के मार नहीं सही सके ना, वो भाग जथे छोड़ के। लेकिन लंकनी जाग के किहिन महाराज, जोरि पानि कर विनय सशंका। महाराज, आप कोनो मोर समझ में नहीं आथे। पहिली बार में काकरो, कोई बेंदरा के मारे ले बिकल होय महाराज, बिकल होसि तैं कपि के मारे। लंकनी ल याद आगे जब ब्रह्मा जी महाराज वरदान दे रहिस दाई हो। आप कथा सुने हो ना? हैं? लंकनी कोन ए? लंकनी कोन ए? लंकनी, लंकनी अउ कोन ए? बोलो सिया। कोन ए दाई, मेरी याद आ। लंकनी, लंकनी अउ कोन ए गा? मैं थोड़ा जवाब पूछत हंव गा। कहने के मतलब ए, लंकनी हा कहाँ के? लंका के अधिष्ठात्री देवी ए। अउ जब जानिस नहीं, हनुमान के मुटका परिस नहीं गा, हाँ, एकदम थथमरा गे लंकनी, लटपट उठिस, मैं का करंव दादा, अउ का करबे, चुप्पे चाप रहे। अब कई झन देखबे, हमर माई बिकट होय, मैं का करके, का कर डारेंव गुड्डू पापा, अउ का करबे, का करबे, चुपचाप फटफटी में बइठव घर चल के। मैं बोलूं सियावर राम। भाई जीवन में का रखे जी, कुछ नहीं रखे, हैं? तो वह लंकनी किहिन, मैं का करंव, कुछ नहीं करना हे। ते लंकनी संभल के उठिन, किहिस भैया, उठ के हनुमान के आघू म हाथ जोड़ के बइठ गे। का? तब जानेहु निसचर संघारे, बिकल होई ते कपि के मारे। लंकनी हनुमान ला कहे, हनुमान, आपके दर्शन पाके, आपके मुटका परिस मोला याद आगे। लंकनी जब ब्रह्मा जी महाराज लंका ल बनइस, तब मैं पूछे रहेंव ब्रह्मा जी महाराज ल। काय पूछे हो लंकनी? लंकनी कथे, जब लंका के विनाश के समय आही, त मैं कइसे जानहूं? याद रखना, हर आदमी ला बताथे कि ते अब कुछ ना कुछ तोर घर में घटना घटने वाला हे। कोरोना आइस त सब जानत रहिस हे, ते भले नहीं जानत हस, लेकिन जेन जानकार आदमी ते जान रहिस जी, ते काला जानबे गा, जे पूजा पाठ वाला हे ते मन जान रहिस। अब कई झन तो वैक्सीन लगाए, हमन तो वैक्सीन लगाबे नहीं करे। सुने हो, एक कनिक मोला क्वारंटाइन में रखे रहिस हे, ज्यादा दिन ले नहीं, 15-20 दिन। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, सुने गा, काबर जिंदगी में समय, विपत्ति समय कब आथे ते सब ला बताथे। हाँ, विपत्ति समय आही ना, सबले ज्यादा, इंसान ले ज्यादा नहीं, वो जानवर मन ज्यादा जानकार हे। कौआ जान डरथे बरसात लगने वाला हे। कौआइन कथे, "अब्बड़ काबर काड़ी मन ला डोहारत हस कौआ?" कौआ कथे, "तुमको पता नहीं है कौआइन, कल बरसात लगने वाला है।" देख, कौआ खोंधरा छाही तहन जान डर बरसात लगने वाला है। सुने, बताथे छोटे छोटे जीव मन। हाँ, जब जापान में भूकंप आइस कथे ना, तब कुकुर मन भागिस कथे बिकट चिल्लात। हाँ, 15 मिनट के बाद भूकंप आगे कथे, बोलो सियावर रामचंद्र की। जब हमर भारत देश में विपत्ति आइस, कहाँ, कहाँ पता है? कहाँ रिहिस विपत्ति? शंकर भगवान के मंदिर हे कहाँ? कोन गाँव हरे? हाँ, केदारनाथ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आय रिहिस ना, सब सुते रिहिस गा। हाँ, खा पी के पूरा परिवार सुद्धा सुते रिहिस। हाँ, जब पूरा आइस नहीं, 10 मिनट में कहीं नहीं बाँचिस हो। बोलो सियावर रामचंद्र की। सब ला बोहा के लेगे गाड़ी मोटर सुद्धा। हाँ, लेकिन बताए रहिन हे, लेकिन समझबे त आजकल हमन समझ नहीं आए, बड़े बड़े ज्ञानी अमलात्मा महात्मा मन समझ जथे। लंकनी समझ गे महाराज, लंका के विनाश के समय आ गे। तात मोर अति पुण्य बहुता। हमर पुण्य अच्छा हे, हम अच्छा कर्म करे हन, जेने जगह में बइठे हन हमन। तुंहर गांव अतकी झन भर नहीं हो, अतकी झन भर हो। अउ हाँ बे, सब खटिया में नींद भांजत हे। हमला का करे बर हे बहिनी, रामायण मत कथे, कतेक बेले सुनबे? काली हमला खपे बर जाए बर हे बहिनी, हम नहीं सुनेंगे। बोला, खपटे के टेंशन हे, ओकर टेंशन मत ले। हव, कई झन आदमी ल टेंशन हे, खपटेंगे कैसे? वो कतका बेर खपटाही तेन नी जाना जीते। तेकर सेती भगवान हम बहुत भाग्यशाली हन जी। लंकनी घलो कहे महाराज, तात मोर अति पुण्य बहुता। ले देख, डबल चाय आ गे, डबल के बाहर फेर चॉकलेट आ जाही। सियावर रामचंद्र की जय। हाँ, क्या व्यवस्था है, एक बार जोरदार ताली बजाओ लइका मन। हाँ, ना चाय बांटत गा, अरे दादा रे, ओ कथों गा मैं तो, बोलो सियावर रामचंद्र की। काबर भैया, जिंदगी में कुछ नहीं रखे ना, चाय पियो, मस्त रहो। ये चाय कहाँ के जानथस? हमर देश के नोहे, पूरा अंग्रेज मन लाने हे चाय। बोलो सियावर रामचंद्र की। अइसे भगवान के कृपा भैया। हनुमान जी महाराज कहे लंकनी, देखहु नयन राम कर दूता। हमन बहुत भाग्यशाली ने जगह म बइठे हन। यहाँ बैठना बहुत पुण्यात्मा जीव के काम हे। ओमन नी बइठे ना, ओमन पुण्यात्मा नो हे। यहाँ चल के आना भी बहुत पुण्य के काम हे। हव, हमन कोनो जनम में अच्छा कर्म कर रहेन बहिनी, जेन ए जगह म बइठे बर मिले हे। ये समय ल कभी मत गंवाना चाहिए, जहाँ सत्संग हो वहाँ जाके बैठना चाहिए आदमी ला। काबर बताओं, जे सत्संग में बइठथे ओला बहुत सारे पुण्य मिलथे। आओ यात्रा करबो। एक बार भगवान कृष्ण अउ युधिष्ठिर मन ना यज्ञ रखिन, वो यज्ञ। कई झन आदमी कथे, "काबर बइठे हन गा इहाँ कथा सुने बर, कहीं ठिकाना नहीं परत हे।" आहे ते टूरा के, ओकरो कहीं बाजा गाजा में नाचतेन कूदतेन तेला। कई झन नहीं कथे, आने वाला मंडली नचवाही दादा ओमन। मैं बहुत दूर रथों, मोला समापन करे कथे मंच में ना, नहीं देता, मोला समापन मत दे भाई, तोर पाँव परत हों। काबर? ये नचई कूदई से बहुत दूर रथों। काबर नचई कूदई में भयंकर बड़े हमन हे, एहे से भोगे हन गा हमन ह। सुने गा, एक गांव, एक घर में छट्ठी में गे रहेन, छट्ठी में। सुने गा, डिग डिगा, डिग डिगा गायन, अहा मोट के ओकर मौसी निकल गे। हाँ, गुड्डी के मौसी आय, मौसी निकल गे। अब मौसी जब निकलिस, नाचिस नहीं, पाँच छह झन ला फटक दिस गा वो। डिग डिगा, डिग डिगा वो, डिगा, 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 गुड्डी के मौसी, मौसी आ गे ओकर। जब झगरा चालू होइस नहीं, त घर वाला बड़े जान रायफल धर के निकल गे। हाँ, चिरई मारे के रायफल। ईमान से गा, हमन केहेन बाजा पेटी ल धरो, भागो नहीं त हमन ला तीक दी। बाजा पेटी ल धर के भागेन ददा, गांव के बाहिर में गेन। हाँ, अउ जाके फोन लगाएन, कइसे करबे गा, 12,000 पइसा ल फोन पे कर देते, ओतका दूरिहा लाए हन। वो कथे, "तुमन कहाँ भाग गेव जी?" कथे, "हमन भाग गेन भैया, गाड़ी में बइठेन यहाँ कर।" "त काबर भाग गेव तुमन ह?" "अरे रायफल धर के निकल गे, हमन ला मार दियो।" घर वाला कथे, "ओकर रायफल में गोली नहीं हे भैया, काबर भाग गेव?" कि बोलो सियावर रामचंद्र की जय। त काबर ये सब चीज से ना दूरिहा रहे लागथे गा। हव, बड़ा विचित्र विचित्र घटना घटथे, हमन देखे नहीं, त अलकरहच घटना हे जी। तेकर सेती नचई कूदई से दूर रहो ददा। 5 मिनट डिग डिगा डिग डिगा ल गा, हव, अउ पइसा ल धरव घर डारा। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो जिंदगी में भगवान की स्मरण, भगवान की भजन मिलना बहुत मुश्किल है। आव एक भजन अउ करथन, चाय पियत ले, हे नी। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाए कइसे, मया मा तैं हा भुलाए कइसे, सारी जिनगी पहागे नइ गाए कइसे, सारी जिनगी पहागे नइ गाए कइसे। मन में प्रभु ला फंसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नामे के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु नामे के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। हरि भजन हावे जिनगी के आधार, हरि भजन हावे जिनगी के आधार। भव सागर ले भैया हो जाबे बेड़ा पार, भव सागर ले भैया हो जाबे बेड़ा पार। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हा रे गा ले, ये जियत भर ले। प्रभु भजन ल तैं हा रे गा ले, ये जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नइ मिले दोबारा भजन कर ले, नइ मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय जय। जोर से बोलो जय जय। हाँ, वो नींद आत रही तहू भाग जाए, अउ वही कर ले लौट जाए वो। हाँ, एमन जागत ददा की के। बोलो सियावर रामचंद्र की।